जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग म। त कइसे हो संगवारी हो? उम्मीद करत हव सब बढ़िया होहा। तो आज के जो मोर व्लॉग वीडियो नो हरे संगवारी हो, आप मन थंबनेल और टाइटल देख के समझ ही गे होहा। तो चलो आगे वीडियो ला शुरुआत करी हो। हमर छत्तीसगढ़ म बहुत बड़े विपदा आन पड़े हेवय, बहुत बड़े संकट मंडरात हेवय हमर छत्तीसगढ़ म। हमन सब छत्तीसगढ़िया मन ला एक होके ए विपदा ला दूर करे पड़ही। हमर सरकार ला, हमर सरकार तक ए खबर ला पहुँचाए पड़ही कि ए जो जंगल अंधाधुन हमन के जंगल कटात हे हसदेव नदी के किनारे, हसदेव जंगल ह कटात हेवय, उहाँ के शेर भालू मन ह, उहाँ के जानवर मन ह, उहाँ के जनजाति मन, एमन सब कहाँ जाही? अगर जंगल ही नहीं रही तो ओमन के जीवन यापन कइसे होही? अउ हमन ला भी एकर से बहुत बड़े खतरा हे फ्यूचर म। ओमन वहाँ जो मन निवास करथे, ओमन के आप मन ला गोठ बात ला सुनव और फिर आगे वीडियो म आप मन देखव कि वहाँ का का होए हे, कइसे कइसे होए हे, कतना पेड़ काट दिए हे, कतना पेड़ नहीं काटे हेवय और एकर लिए कोई सरकार ह कदम उठाही कि नहीं उठाही, ओमन के गोठ बात ला सुन के आप मन ला पता चल जाही। तो संगवारी हो, आप मन ह वीडियो ला देखव। कोल खदान या अदानी, हाँ। हमन ला मन इहाँ से वो विस्थापन करना चाहत हे। अभी पेड़ मन ला भी बिलेजिंग करत रथे, ओमन ला जाके हमन कथन कि भाई तुमन काहे एकर कस करत हा? हाँ। अइसे करके तो पुलिस प्रशासन लगाए के हाँ। वो बिलेजिंग करवावत हे। हाँ। अउ पुलिस प्रशासन लगाए के वो दिन 3 बजे रात के हाँ। जंगल के 300 पेड़ कटवाए दिस। अच्छा। हमन ला मशीन आवाज करिस। हाँ। त हमन कहेन, "का आवाज करथे, कहाँ ती कटिंग होथे, का गा?" अइसे करके तब फेर अड़ोस पड़ोस वाले उठाएन। हाँ। ओकर बाद में गएन। हाँ। त जाके देखत हन त उहाँ पुलिस लगाए के हाँ। त वो अदानी वाला कटवात रहिन, अदानी वाला मन। तो रोके के कोशिश नहीं करे? त रोकेन, जाके रोकत रहेन, त वो पुलिस वाला कहाथे कि नहीं, ये कटेगा कहाथे, हाँ। कोई नहीं रोक सकता है कहाथे। हम कहेन, कैसे नहीं रोक सकते हैं? हम लोग का जंगल है भाई। हाँ। जंगल तो बिल्कुल नहीं काटे देंगे। हाँ। जो ज़्यादा जिद करोगे तो हम लोग को पहले काटो, उसके बाद में तुम जंगल काटना। तो हमन अउ संख्या में गांव वाला पहुंचिन। हाँ। ओकरे बाद ओमन भागिन। अच्छा। आखिर पहले तो ओमन अपन धाक जमात रहिन। हाँ, हाँ। हमन कहेन बिल्कुल तो झाड़ नहीं काटे देन। हाँ, हाँ। झाड़ कट जाही तो हमन कहेन हम मर जाबो। हाँ। ये झाड़ के छाया से भी बड़े धूप है। हाँ, हाँ। ये झाड़ के छाया में कितना बढ़िया हमन यस से बढ़िया हाँ। आराम करथन। तब पहले 75 दिन तक पिछले साल में बैठे। हाँ। इसके बाद वहाँ से हम लोग को कोई प्रकार की सुनवाई नहीं मिला। इसके बाद हम लोग फिर पदयात्रा के लिए गए, यहाँ से 300 किलोमीटर चल के और मुख्यमंत्री और राज्यपाल से मिले और हमको यही कहा गया कि आपका जो फर्जी ग्राम सभा है उसमें हम लोग तत्काल जांच करवाएंगे। तो आज तक मतलब कुछ उसका सुनवाई नहीं हुआ, 4 महीना लगभग हो गया। इसके बाद कंपनी के द्वारा जबरन अपने काम को आगे बढ़ाया जा रहा है, जिसमें हमको, हमारा जो जल, जंगल, ज़मीन, जो हमारा पुरखा का जो ज़मीन है, वो चला जाएगा, जिसमें हमको बहुत तकलीफ़ होगा, बहुत दिक्कतें आएंगी। तो ऐसे देखते हुए हम लोग फिर अभी तत्काल में फिर हम लोग 2 महीना से अभी धरने में बैठे हैं, अनिश्चितकालीन धरने में, और अभी तक हमारा कोई प्रकार की सुनवाई भी नहीं हो रहा है। जैसे अभी बीच-बीच में जो जन समस्या शिविर लगा के जो कलेक्टर महोदय हैं यहाँ से, तो यहाँ आते हैं। हाँ, तो हर गांव में आ रहे हैं और हम एक स्वर में ही कह रहे हैं कि हमको खदान नहीं चाहिए। इस बात पे तो कलेक्टर महोदय जी भी थोड़ा विचार नहीं करते हैं, उस पे ध्यान नहीं देते हैं आप लोग के बात को। हट के बात करते हैं और जो अपने पानी का समस्या है, कहीं लाइट का समस्या है, वो सब सारी चीज़ को सुनते हैं। जो हमारा मेन मुद्दा है, जो हम लोग का, सुनते हैं। उसको नहीं सुनते हैं। कोई भी, कितना भी आदमी जो है वो पर्यावरण के प्रति उसकी कोई संवेदना नहीं होगी, लेकिन ऐसे पेड़ों के कटने की तस्वीर हर आदमी को हिला देगी। और ये बात मैं राहुल गांधी को चेता के आया था। और जिस दिन यहाँ के पेड़ कटना शुरू हुआ है, आप विश्वास नहीं करोगे, पूरे देश में पिछले 4-5 दिन से हसदेव के अलावा ट्विटर पे और कुछ नजर नहीं आएगा। कहाँ राजस्थान में बैठा आदमी, गुजरात में बैठा आदमी, बेंगलोर में बैठा आदमी, दिल्ली में बैठा आदमी लिखे हैं, ब्लॉक स्तर पे पर्चा लेके ऐसे तस्वीरें खिंचवाई हैं और उन्होंने कहा, "भूपेश काका, आदिवासियों को मत उजाड़ो, हसदेव का जंगल मत काटो।" हसदेव में आए थे तब भी यही कहा गया था हमें कि अडानी से कौन लड़ पाएगा, लेकिन 10 सालों से अडानी से हम लड़ रहे हैं और अडानी को झुकाए भी हैं। सत्ता को झुकाए कि नहीं झुकाए? झुकाए। पेड़ कटने दिया का? नहीं कटने दिया। आज भी हम जो है लड़ेंगे और हसदेव को तो बचाएंगे। जमीन ला अदानी कंपनी ह लेहे बर करत हे, तेकर ले हम बैठे। हमर खदान खोले नहीं दे, न पैसा लेबे नहीं कर। हमर जगह जमीन ला बचाबो कहत ही, जब तक हमर मांग ला पूरा नहीं करिहे सरकार ह, तब तक बैठे रहबो अउ लड़बो। बचे रहबो त हमर आए पीढ़ी हर हरा भरा रही। जय जंगल जमीन में हमर जिंदगी हर वही में पार होही। गइस लकन जंगल में हमन पान टोर के, हमन मउहा बीछ के, हमन खुखड़ी कुटू लोर के खाथी। गांव ल उजाड़ के ले गइस त केतना नौकरी देहिस? कोई ला तो नौकरी नहीं देहिस। कोनो इसने घूमत हे, कोनो पैसा ला खाए के मर गइस। हाँ, उहें ले तो चार हे, उहें तेंदू, उहें हर्रा, उहें बहेरा, उहें हे चार तेंदू, सब मउहा तेंदू सब जात हे। हमन जंगल झाड़ देन नहीं, ना हम कहीं। 26 मार्च। हमन पेड़ का पूजा करते हैं यहाँ। लेकिन वही रात में पेड़ जैसे कटाई, हम लोग को 3 बजे आवाज़ आया। जा कर के हम लोग मना किए कि अगर पेड़ ही काटना है तो पहले हमको काटो, इसके बाद पेड़ को काटो। तो संगवारी हो, ए पेड़ ला काबर काटत हे? काहे के वहाँ कोयला उत्खनन करही, मतलब कि जो परसा खदान हे, वहाँ कोयला के मात्रा जमीन म ज़्यादा पाए जाथे। एकर वजह से, मतलब, कोरबा क्षेत्र या हसदेव नदी के जो जंगल हेवय, वहाँ कोयला के मात्रा ज़्यादा बताए गए हे। एकर वजह से वहाँ कोयला के भंडार हे, तो उत्खनन के लिए सब पेड़ ला काटे जाथे। अउ अभी तक के 300 पेड़ कट चुके हे और करीबन 2 लाख पेड़ के ऑर्डर आए हे। वो पेड़ ला, सब पेड़ कट जाही। आप मन पेड़ ला काटे म तो समय नहीं लगे, लेकिन लगाए में बहुत समय लगथे। एक पेड़ ला आप मन ह छोटे से रहिथे, तब ओला देखभाल करते करते बहुत बड़े करथन हमन ला, ओला बड़े करे में बहुत समय लग जाथे। अउ ओ पेड़ के इंसान जेमन लगावा नहीं, तेमन पेड़ के कीमत नहीं जाने, आप मन जानते हव। लेकिन हमर छत्तीसगढ़िया, हमर छत्तीसगढ़ म जो हमन के जो प्रकृति हे, हमन के छत्तीसगढ़ के सुंदरता हे, वो सिर्फ हमन के पर्यावरण हे संगवारी हो, हमर प्रकृति हेवय, तो हमर पर्यावरण ला बचाना हे अउ छत्तीसगढ़ ला वो बचाना हेवय। अगर पर्यावरण रही त तो हमर छत्तीसगढ़ रही। अउ ए जो अंधाधुंध पेड़ कटाई होथे, ओला हमन ला रोकना हे, हमन ला सरकार तक। हसदेव जंगल के जो पेड़ हेवय, ओमन बहुत बहुत पुराना पेड़ हवय संगवारी हो। अउ ओ जंगल ह अगर विनाश हो जाही, अगर वहाँ कोयला उत्खनन होही, तो हमन के जो छत्तीसगढ़ हे, ओहा पूरा संकटमय स्थिति आ जाही। अउ हमन के लिए ना ही पानी, ना ही हवा और कुछ भी नहीं बनही, सिर्फ धूप ही धूप और गर्मी। इतना टेम्परेचर, अगर हवा नहीं रही तो हमन ह जीबो कैसे? अगर बिजली के बिना हमन जी सकत हन, पानी, जल अउ ये सब के बिना तो हमन बिल्कुल ही जी नहीं सकन, और ना ही ऑक्सीजन के बिना। अउ हमन खुद तो पेड़ नहीं लगा सकन, तो वो पेड़ ला हमन काटे के इजाजत काहे दिन? हमर जंगल, हमर जमीन, अउ एकर से हमन ला कोई फायदा नहीं है संगवारी हो। अगर कोयला खदान बन भी जाथे तो एकर से हमन ला कोई फायदा नहीं हेवय, और ना ही कोई फायदा ही नहीं है हमन ला, ना ही हमर विकास होही, ना ही हमन ला कुछ भी। हमन सिर्फ एक गड्ढा म घुस जाबो, जहाँ हमन से दोबारा निकले नहीं सकन, अउ हमन के छत्तीसगढ़ के कोई विकास नहीं होय संगवारी हो। अगर वहाँ कोयला उत्खनन होही अउ जंगल मन ला काट दिए जाही, तो वहाँ सिर्फ विनाश ही विनाश होही और कुछ नहीं संगवारी हो। तो मैं खुद एक कॉलेज के लड़की होके मैं हा अपन कॉलेज वाला मन ला अउ अदर जो हमन के पूरा यूनिवर्सिटी अउ हमन के जो कॉलेज के स्टूडेंट हे, 11वीं 12वीं के छात्र हे, सब मन ला मैं ये कहना चाहत हूँ संगवारी हो कि हमन हा जब ऑफलाइन, ऑनलाइन के लिए हमन हा आंदोलन लगा सकत हन, तो फिर हसदेव जंगल ला बचाए बर काहे कोई आंदोलन काहे नहीं लगाथे? अउ काबर कोई ए पक्ष म नहीं खड़ा होथे? हमर छत्तीसगढ़िया मन, हमर छत्तीसगढ़िया मन ही हमन अपन जंगल ला बचाबो अउ ओला अपन छत्तीसगढ़ म सेफ रखबो अउ हमन के जिंदगी अउ अच्छा से जीवन यापन करबो। तो मैं अपन कॉलेज के जितना भी संग संगवारी मन हेवय, जितना भी मोर भाई बहिनी हे, मोर जूनियर छात्र हे, जे मन ला मैं हा बोल सकत हूँ, ओमन ला मैं बोलत हूँ कि आप मन भी एकर लिए छत्तीसगढ़ के जंगल ला बचाए के कोशिश करो। तो संगवारी हो, हमर कॉलेज के जब एग्जाम होइस हे पेपर हमन के छत्तीसगढ़ म, तो कोरोना काल के वजह से हमर सब संगी संगवारी मन हा, हमर कॉलेज के स्टूडेंट मन हा, अउ हमर का बोलथे हे, छत्तीसगढ़ के सब लइका मन हा, आधा मन हा ऑनलाइन मांग करिस हे, आधा मन हा ऑफलाइन मांग करिस हवय। त ऑफलाइन मांग करिस हवय, त ऑफलाइन पेपर नहीं होइस, लेकिन काहे के लइका मन ही बोल दिस हे कि ऑनलाइन पेपर होना चाहिए कहिके। यहाँ तक कि मैं खुद ही बोले हाँ कि ऑनलाइन पेपर होना चाहिए बोल के, अउ पढ़ाई नहीं हो रहिस, एकर वजह से बोले हन हमन ऑनलाइन पेपर होना चाहिए कहिके। लेकिन जब हमन ऑनलाइन पेपर के लिए आंदोलन कर सकत हन, ओकर लिए हमन हा हड़ताल कर सकत हन, तो फिर हसदेव जंगल ला बचाए बर काबर हड़ताल नहीं कर सकन? अउ हमन के जितना संगी संगवारी हे कॉलेज के, ते मन ला मैं हा अनुरोध करथव कि हसदेव जंगल ला बचाए बर कुछ तो क्रियाकलाप करय, अउ ए जो खबर हे ओला सरकार तक पहुंचावय, ताकि ओ सरकार हा जो स्वीकृति दिए हे जंगल ला काटे के, ओ स्वीकृति ला निरस्त कर देवय, अउ हमन के छत्तीसगढ़ ला बचा लेवय। बस, अगर मैं कुछ गलती से मोर से गलत बोल डारे होहां, अउ का बोलथे, गलत मोर मुंह से निकल गे होही, या तुमन लोग मोर कुछ बात के बुरा लगिस होहय, तो ओकर लिए मैं माफी चाहत हूँ संगवारी हो, अउ मोला माफ कर दुहू, अपन लइका समझ के, अपन बेटी समझ के, अउ एक छत्तीसगढ़ के इंसान समझ के। त इतने कहि के मैं अपन संगी संगवारी मन ला विदा लेथव, अउ आप मन ला मिलहूँ मैं हा नेक्स्ट ब्लॉग मा, डेली ब्लॉग मा मोर। तो आप मन हा ए वीडियो ला लाइक मत करहू तो मत करहू संगवारी हो, लेकिन ए वीडियो ला आप मन शेयर जरूर करहू, अउ